सिद्धिरस्तु सत्यसन्मङ्गलानि भवन्तु नीराजनानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि अथ नमस्करोमि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सुब्रह्मण्य भगवान की जय अथ मंत्रपुष्पं सत्योजातं प्रपद्यावसत्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाथ भवे भवस्वमान् भवद्भवाय नमः वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रवधनाय नमः सर्वभूतदमनाय नमः मनोन्मनाय नमः घोरेभ्यः घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणाधिपतिर्ब्रह्मा यो मे अस्तु सदाशिवो राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमः वयं वै श्रवणाय समे कामाय मह्यो कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यं ॐ तत्सर्वं ॐ तत्पुरुषोर्नमः अन्धश्चरदभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वञ्जिज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वन्ददाभाभोज्यो धीरसंवृतं ब्रह्मा भूर्भुवस्सुकरो अथैदं विष्णवे शरण्यर्भवति इग्नो वै विष्णुः इग्न एवान्ततप्रतिष्ठति सोऽत्र जुहोति विष्णवे स्वाहा इग्नाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे रुद्रपत्न्यै च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताभ्यो नमो नमः विदोक्तदिव्यसुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारं निरिष्ये यानि कानि पापानि महान्तरप्रदानदानप्रदक्षिणप्रदे पावोहं पापकर्माहं पापात्मापापसम्भवात्राहिमान्तर्यादेव शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भवेन रक्ष रक्ष सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः आत्मप्रदक्षिणनमस्काराः अक्षरान् समर्पयामि पुनः पूजाक्षन्तरमदर्शे छत्रमाच्छादयामि चामरं वेदयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि वाद्यं घोषयामि आन्दोलनारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि मूषिकानारोहयामि शिरडानारोहयामि समस्तराजोपचार हस्तोपचार सर्वोपचारपूजां समर्पयामि नमः यस्य स्मृत्यादनमोक्तपूजा क्रियादिषु ज्ञानसम्पूर्णदायादि सत्योपस्ते परमेश्वर मंत्रहीनन्द्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तुते अनेन प्रदक्षिणधेनापहरणादि यथाशक्ति सर्वोपचारपूजेन भगवान् सर्वात्मश्री वल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवता सुवर्णदातारन्तमस्तु सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवन्तु अद्यपूर्वोक्ते मन्त्रविषयकविशिष्टायां श्रुतितो पूर्वसङ्कल्पप्रकारेण सर्वेषां भक्तजनानां सम्पूर्णायुष्याभिरायुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं पाणिमुण्डाभिवृद्ध्यर्थं वर्षाभिवृद्ध्यर्थं यजमानस्य कुमारस्य कुमार्त्याः सकलविद्यापारमदासिद्ध्यर्थं उन्नतविद्योगस्थिरनिवासिविवाहयोग्यता सत्सन्तानसौभाग्याभिवृद्ध्यर्थं भवन्तः श्रीमन्तमहादानगृह्णन्तु तथास्तु श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवता सम्पूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु तथास्तु सत्यास्तन्ने नमः शरणाः रोचनो रोचमानशोभनशोभनकल्याणः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तमा विद्विषावहै
देहि